दव पुतपारी ख़द्दरो, एकासे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन, और इन्ना एन निमन चेरो बचतआ लक्कन सुखे गही रासी और आखिरी गही टूड़ू हिके बसंती कुमारी कुजूर, हाँ। तो एरा ई नाम इदी ती मुन्ध, इन्ना ती मुन्ध जे बचचका रहचकत का सुखे गही रासी एन्दरा तली, सुखे गही रासी मानी एन्दरा मन्ना चाही। जुक्की ख़द्दर गही मन्ना दिम सुखे गही रासी हिके और आलर गही कुन्दुरना खतरना ख़ेख़ेल राजी नू एकासे मंजा, संथाली लूरगरियर गही एन्दर बअना रहचा, अदिन इसन टूड़ो टूड़की रई, हाँ। तो नाम अक्का रहचकत का बग्गे आल, बग्गे ख़द्द ख़र्रा रआ ख़ने जिनगी नू एकासे दुखे मनी और जुक्की आलर रअना ख़ने एड़पा नू एकासे सुखे बितरई, अदी गही पत्त नू नाम चेरो बचचका रहचकत। तो इन्ना नाम अदी ती मुन्ध अख़ओत का एन्देर गे जुक्की ख़द्दर गही मन्ना अकय सुखे गही रासी हिके और बग्गे ख़द्द ख़र्रर गही मन्ना एकासे दुखे हिके, अदी गही पत्त नू इन्ना नाम अख़ओत का टूड़ू एन्देर गे ई कत्थन तेंगना, खीरिन तेंगना ती मुन्ध ई लेखा कत्थन तिंगिया, अदी गही पत्त नू अख़ओत। तो आगे नाम इन्ना अख़ओत का एन्देर खीरी रई, हाँ, एरा टूड़ू एन्देर टूड़ा लगी आगे तरा, हाँ। एरा, एकासे आलर गही बग्गे रअना, एड़पा नू ख़द्द ख़र्रर गही बग्गे मन्ना करने, एकासे एड़पा नू दुखे खिलपत मनी, एकासे आलर टूड़ा बचआ पोलनर, उन्ना मोख़ा पोलनर, अत्ता कुन्दरा पोलनर, मुन्धा अदी ती दिम रिलेटेड ओन्टे इसन खीरी टूड़ुद टूड़की रई, हाँ, तो आद एन्देर बआ लगी, टूड़ुद एन्देर बआ लगी, एरा, एंग्है एड़पा ती ख़ोख़ा तरा ओन्टे एड़पा रई, आर गुया नौ झना ख़द्दर रअनर, एरा। नौ झना ख़द्दर रअनर, टूड़ुद एन्देर बआ लगी, इबड़ा कत्थन हुरमिन ईरिया बुझरा और तंग्है पद्दन ता खीरिन आद इसन टूड़ा लगी, हाँ। एंग्है एड़पा ती ख़ोख़ा तरा ओन्टे एड़पा रई, आर गुया नौ झना ख़द्दर रअनर, सात झना कुकोयर अरा एंड़ झना कुक्कोर। सात झना कुक्कोर, सात झना कुक्कोर। इसन खीरी जे तेंगा लगी, सात झना कुक्कोर और दू झना कुकोयर। एरा नीम इदिन याद ननके का ई खीरी नू सुखे गही रासी नू जे इदे दुखे वाला खीरी रई, आद अइय्या एका कै झना कुको कुकोयर रअनर, अदिन इसन निमा गे मेन्ता नू मेना अंगी, हाँ। तो इदिन नीम दौ लेकन याद ननके, हाँ। झना कुकोयर आर गुया ख़द्दरिन एरोय होले अशोका निंग्है ख़न्न नू ख़ंजल ख़ो बरआ ख़च्चो। एरा आर गही जे टूड़ू गही जे एड़पा हेद्दे ता आ एड़पा गही जे खीरिन चाहे आरिन नीम एरोर होले अशोका निंग्है ख़न्न नू ख़ंजल ख़ो नींदो कालो, ख़ंजल ख़ो यानी कि आंसू, हाँ। होरमर बआ हेलरओर, मतलब नीकइम हूँ एरोर आर गही एड़पा ता कत्थन होले आर गही ख़न्न नू ख़ंजल ख़ो चइल बरओ, हाँ। होरमर बआ हेलरओर, ओह रे, ईर गुइता सस्ती, मतलब सस्ती यानी कि दुखे, हाँ। ओह रे, ईर गुइता सस्ती, ख़द्दर गही गतर नू ओन्टे मेर मल्ला, मतलब ई आर गही एड़पा नू ख़द्दरिन एरोर होले एन्ने लेखा दुखे का आर गही गतर नू ओन्टे मेर हूँ मल्ला, ओन्टे किचरी हूँ मल्ला, कोहा कुक्कोर गा करधनी नू ओन्टे एटरका लेदरन करिया नंजकस रअदस। अदिन ती सन्नी कुकोय मइय्याँ ओन्टे एटरका झुला अरा किय्या ओन्टे पेवन चिच्चका पैंटन अत्तकी रई। पेवन चिअना यानी कि ईद किचरी हिके, हाँ। ईद इसन टोका मंजकी रई, इय्या नन्ना किचरिन आलर एन्देर चिअनर अरा इदिन कूटी कूटी ओज्जनर तो इदिन पेवन चिअना बअनर, हाँ। नीम इदिन पद्दा खेप्पो नू नेख़ायम नेख़ायम अत्तनन ईरका रअदर, हाँ। तो एन्ने लेखा पेवन चिच्चका किचरी बअनर, मतलब एटरका किचरी नू नन्ना किचरिन असन चिअर की कूटी कूटी ओज्जर की असा आसन एटरका अड्डन एन्देर नींदना बअनर अदिन। अन्ने लेखा किचरी आ कुकोय अत्ता लगिया, हाँ। अत्तकी रई, गेच्छन तिम आलर आर गुइता ख़द्दरिन ईरर की चिन्हनर, गेच्छा तिम दूर से ही उस घर के परिवार के बच्चों को लोग देख करके पहचान जाते हैं। आर गही सन्नी ख़द्दरिन ठठंगे गतर नू उजआ खतरी हूँ ओन्टे मेर मल्ला, मतलब कि उज्जा खतरी गुसन मना ओंगो, हाँ। ठेठिंगे उज्जा खतरी गही हूँ आर गही कया गतर नू किचरी मल्ला। हाँ, होरमा ख़द्दर गही कूलद उल्ला कोरका ख़ेक्खा तरा मला, होरमा ख़द्दर गही कूलद, यानी कि पेट घुसा हुआ और ख़ोख़ा तरा पछद भैर उरुक्का। कुक्कद कोहा लेकन एकअम उल्ला एंग्है एड़पा तरा इन्दा बेचा बरआ लगियर एरा। आर गही एड़पा ता ख़द्दरिन एरोर होले कूल खुरचका पछद एकला उरुक्का और कुक्कद कोहा ले। एन्ने लेखा आर ओन्ना मोख़ा गे हूँ मल मना लगिया हन, आन गे ना आर एन्देर ओन्ना मोख़ना करने आर एन्ने एथरआ लगियर हन, इसन टूड़ुद बआ लगिया, हाँ। एकअम उल्ला एंग्है एड़पा तरा कुद्दा गे बरआ लगियर, टूड़ू गही एड़पा तरा बरआ लगियर, अदिन इसन आर टूड़ा लगिया, हाँ। पहें मझला कुक्कोस बग्गेम बरआ लगियस, मझला कुक्कोस रहचस आद टूड़ू गही एड़पा नू बग्गे बरआ लगियस, हाँ। इंगियो आसिन बग्गे दुलार नना लगिया, अज्जी अज्जी बअर हेड़ेम जेड़ेम मना कुद्दा लगियस। एरा, मझला कुक्कोस रहचस टूड़ू गही एड़पा नू अकय दव बरआ लगियस, हाँ, तो अकय बग्गे बरआ लगियस। तो आद एन्देर आस बग्गेम हेड़ेम जेड़ेम मना लगिया। एरा, इदा ए सुखे गही रासी खीरिन तनी कुना तेंगालदन, जे टूड़ू हिके बसंती कुमारी कुजूर। ईद बीएस कॉलेज नू बचआ लगिया बसंती कुमारी कुजूर। एन गा मल ईरकन मुन्दा ईस गे जित्ते तंगड़िस रहचस, आस एंगन तिंका रहचस, आस एम्है मास्टरस रहचस, एंग्है मास्टरस रहचस। तो एन जे ई मझला कुक्कोस एका एड़पा नू काला लगियस और इसन अज्जी अज्जी बआ लगियस, आ पच्चोन एन ईरकर अदन। आद इन्ना जला उज्जनुम रई, मना ओंगी इन्ना जला हूँ आद उज्जनुम रई और दव लेकन रई हन। पच्ची आ मुन्दा अक्कुन हूँ पड़ियार रई। तिसन तनी कुना बरचा खने एंगन याद बरचा एन तेंगालदन। अगर निमन इकलाम एरना रई होले ओप्पा पद्दा काला ओंगदर ई खीरी जे रई, आ खीरी नू ई पच्चो इन्ना जला उज्जनुम रई, हाँ। आ पच्चोन अज्जी अज्जी बअदस। एका पच्चोन अगर नीम एरा बेद्दोर होले आस गही अदी गही पद्दा काला ओंगदर, हाँ। कुद्दा लगियस, हाँ, हेड़ेम जेड़ेम मना कुद्दा लगियस। एंग्है गुया गा चान चानिम जिन्होर इदआ लगियस। जिन्होर यानी कि जिन्होर, इदिन हिन्दी नू मक्का बअनर। बआ खने मकई, जिन्होर यानी कि मकई, जिन्होर, ईद मानी कुँड़ुख़ भाखा हिके, हाँ, जिन्होर, हाँ। इदआ लगियर करम गे असमा मोख़ा गे मना काला लगिया, जिन्होर इदआ लगियर, और आद करम गे मोख़ा गे मना काला लगिया, हाँ। जिन्होर इदना घली गा मझला कुक्कोस तंग्है एड़पा कानन मोधरआ काला लगियस। जिन्होर इदना गही बेड़ा बरओ, मौसम बरओ होले आ तंग्है एड़पा आस काला गे मोधरआ काला लगियस, हाँ। ढिंकी गुसन भेदे पच्चो संगे बेडरा काला लगियस। तंग्यो बेद्दा बरओ एंग्है अलखना नता नू नासगो लग्गा लगिया। जिन्होर इदना बेड़ा नू कुक्कोस एड़पा कानन मोधरआ काला लगियस और भेदे पच्चो गुसन, ढिंकी गुसन बेडरा काला लगियस और ई ख़द्दस गही तंग्यो जे रहचा टूड़ू गही नासगो मना लगिया, हाँ। आद बेद्दा बरआ लगिया, हाँ। नासगो लग्गा लगिया। एम बओ मला नासगो इतरा बबुस मल्लस। आद बेद्दा बरओ ख़द्दरसिन होले, जे टूड़ू रई बसंती, आद बओ का मला नासगो बबुस गा इज्जो मल बरचका रअदस एन्ने आद बआ लगिया, हाँ। एम्है गुया हूँ साल गुजार एका मन्ने पूरआ लगिया। जुक्की आलर औंगे, यानी कि टूड़ूगर बग्गे मल रहचर आंगे ना आर गे चान भर यानी सालो भर ओना मोख़ा गे मना काला लगिया, हाँ। इन्ने ला पइयाँ गही उल्ला हिके आर गुया झपरआ गे हूँ किचरी मल्ला। बुसउन अट्टा लगियर अरा मइतले पिटरिन झपरआ लगियर एरा। एका बारी ई खीरी रहचा आ बारी ता कत्था का पइयाँ उल्ला रहचा और आर गुया एन्दरा किचरी हूँ डबरआ गे मल रहचा, अत्ता गे मा रहचा तो डबरना तो जुदा कत्था, आंगे ना आर एन्देर बुसउन अट्टर की खंदरआ लगियर और बेडरा लगियर और मइतले पिटरिन डबरआ लगियर अदिन इसन बाचका रई, हाँ। झपरआ लगियर, लेद्देम खोद्देम ख़द्दय तंग्यो आलर पाती नलख इवंदा नना पुल्ली, मतलब कि लेद्देम खेद्देम ख़द्दर रहचर ढेर बग्गे, तो आद एन्देर एका नलखन ननो, एका एकसन नलख नना कालो अदिन इसन बाचका रई। औंदा बग्गे पिटरी इवंदा मला का पिटरिन अट्टोर अरा झपरओर। इवंदा हन्नी सस्ती आर गुया का आर पिटरिन हूँ अट्टा गे आर गे मल रहचा का पिटरी नू अट्टोर और मैतले एन्दरा नुम डबरोर, एन्ने लेखा कत्था रहचा, हाँ। ओन्टी एटरका लेदरा पिटरी रहचा, अदिन सन्नी ख़द्दस गे अट्टा लगिया। तंग्यो गे गा ख़द्दारिनुम एरते उल्ला काला लगिया। सन्नी ख़द्दस रहचस आस, अदिन आद एन्देर एटरका पिटरी, लेदरा पिटरी रहचा, अदिन आद एन्देर डबआ लगिया, हाँ, अट्टा लगिया। तम्बस ओतोख नलख नना लगियस एरा। तंग्यो तो ख़द्दारिन ईरनुम अदिगही उल्ला बितरआ लगिया। तम्बस एन्देर ओतोख एकला नलख नना लगियस। ओतख़स गही नलख नन्ना अरा औंदा बग्गे ख़द्दारिन पोसना ख़र्रा खिलपैत रहचा। एरा ओरोत आलस एकला औंदा औंदा ख़द्दारिन पोसओस तसे ताम एड़ो झनर, इवंदा औंदा आलारिन ओकना, ओन्ताना मोख़ना औंदा इवंदा बग्गे खिलपैत गही, दुखे गही कत्था रहचा, इवंदा सस्ती यानी तकलीफ गही बात रहचा, हाँ। पहें एन्देर ननोर ख़द्दारिन एकसन हेबड़ोर चिओर, पहें एन्देर ननोर इवंदा इवंदा ख़द्दर रअनर आरिन ओन्ताना मोख़ना उन्दा एन्देर ननोर, आरिन का हेबड़ा तो थोड़ी अंगनर, अदिन इसन बाचका रई, हाँ। हेबड़ोर चिओर लूरगर आलर एरर की बआ लगियर, एन्देर गे दवा बिरो मल नन्तानर, इन्ने लागा पद्दा पद्दा नू परिवार नियोजन जुक्की ख़द्द मन्ना गही दवाखाना खुलुरकी रई। लूरगरियर नेखय गुसन लूर बुद्धि रहचा आर एरर की बआ लगियर का एन्देर गे आर दवा बिरो गुट्ठी मल मंजर, यानी कि एन्देर ऑपरेशन गुट्ठी मल नन्ताचर या तो फिर परिवार नियोजन यानी कि बग्गे ख़द्द मल मन्ना चाही, आर दवा बिरो एन्देर गे मल नन्ताचर, इन्ने लगा पद्दा पद्दा नू परिवार नियोजन गही पत्त नू तेंगनर अदिन इसन बाचका रई, हाँ। जोक आलर गा बुझुरु आलर बअनर एन्देर ननोर धर्मेस गही नंजका मल रोकरना चाही, यानी कि जोक आलर ने मतलब मल पढ़चका लिखचका बुजुर्ग आलर पद्दन ता आर बअर लगियर का एन्देर ननोर धर्मेस गही चिअना हिके। शायद एन्ने मल नन्ना चाही का धर्मेस ख़द्द ख़र्रर चिआ लगदर तो नीम एन्देर दवा बिरो नन्तओर अन्ने इसन जोक आलर बआ लगियर, हाँ। आस गे चिआ तुक्को होले चिओसिम, धर्मेस गे ख़द्द ख़र्रा चिअना रओ तो आस चिओसिम एन्ने आलर बआ लगियर, हाँ। मुदा इसन नमन बुझुरना गही चाड़ रई का पहिले जे रहचा डॉक्टर गुट्ठियर मल रहचर। मुदा इन्नेला हुरमी बेसे कत्था रई, नाम टूड़का बचकर अदत, नाम हुरमिन अख़दत, तो नाम इदिन दौ लेकन बुझुरआ ओंगदत का बग्गे ख़द्द ख़र्रर उइना चाही, का मल उइना चाही, इवंदा अइय्या सस्ती खिलपत रई, इवंदा हन्नी रई, अदिन नाम इन्ना दौ लेकन बुझुरआ ओंगदत, अदिन इसन बाचका रई, हाँ। ई कत्थन इन्नेला ता लूरगरियर गा बुझुरनर धर्मेस मइय्याँ औंदा असरा आलर मल नन्नर, मतलब असरा गही कत्थन आलर मल विश्वास नन्नर और जल्दी से डॉक्टर गुट्ठिन एदनर, अदिन इसन बाचका रई, हाँ। अकटरी दवाई मंदर नन्नर अरा तंगआ उज्जना डहरेन सुखे कमनर। मंदर एड़पा कालर जुक्की ख़द्द मन्ना करने ऑपरेशन नन्तअनर मला तो इन्द्रिइम नन्ना मंदरन नलख ओन्दरनर, यानी कि आलर नेला धर्मेस गही असरा भरसा नू मल रअनर और अटकरी, यानी कि दू ठो ख़द्दर मंजर अक्कु ईरिम एमन पोसओर बअर की आलर ऑपरेशन नन्तअनर, चाहे इन्द्रिइम नन्ना मंदर, नन्ना उपाय, यानी परिवार नियोजन, या तो फिर बहुत सारा इन्नेला एन्देर उपाय रई, अदिन आलर नन्तअनर, अदिन इसन बाचका रई, हाँ। एंग्है जिया नू गा ख़द्दारिन एरर कोड़हेम ना मया लग्गा लगिया, ख़द्दारिन एरर की अकय ना मया, यानी कि अकय मया लग्गा लगिया का बाप रे, इवंदा बग्गे ख़द्दर एकासे आलर पोसओर अन्ने इसन टूड़ो गे लग्गा लगिया, हाँ। पहें एन्देर ननोय तंगआ एड़पन एरोय का नन्नारिन बओय, मतलब कि एन्देर नीन बआ ओंगदय, बआ हूँ ओंगदय का नीन आर गे एन्देर सहड़ा ननोय, नीन तंगआ एड़पन एरोय का नन्नर गही एड़पन एरोय, तंगआ एड़पन चला बअना इवंदा मुश्किल मन्नी, तो नन्ना आलारिन एकासे नीन एन्देर ननोय, एकासे नीन आरिन सेवा ननोय का आरिन नीन सहड़ा ननोय, अदिन इसन बाचका रई, हाँ। इन्नेला ता बरखा झड़िन एरा तंगआ जियन पोसआ खतरी गे घोखना मनी। इन्नेला ता जे चेंप झड़ी ननी अदिन एरर की तंगआ जियन पोसआ गे मनी तो नन्ना आलारिन एकासे एरोय। तंगआ जियन बओय इन्ना जियन, तंगआ जियन बओय एन जियन बओय। तंगआ जियन बओन, इन्ना जियन बओय, इबड़ा ख़द्दरिन एरर की खन्ती खंजलखो तानिम खतराई रई। तंगआ जियन, मतलब, तंगआ ती सोचओय का ख़द्दरिन एरोय, आ एड़पा ता ख़द्दरिन एरोय, और निंग्है खन्न नू खंजलखो चइल बरओ अदिन इसन बआ लगी, हाँ। ख़द्दरिन एरर की खन्न ती खंजलखो तानिम खतरआ हेलरी। अरा उल्ता जिया तुरे बातारई, कीड़ा गही उल्ला नू जुक्की ख़द्दर गही मन्ना दिम सुखे ती उज्जना खतरी ओन्टे दव लूर तली। इसन एन्देर पाड़ी टूड़ू एन्देर बआ लगी का इन्ने लन्ता जे महंगाई, इन्ने लन्ता जे उल्ला रई, अइय्या नीन एरोय होले एन्देर लग्गी। इन्दा महरंग नू आलर गही जुक्की ख़द्दर कम बच्चे का होना ही सुख का आनंद है, या तो फिर सुखे गही रासी हिके। बग्गे ख़द्द ख़र्रा मंजका ख़ोख़ा आलर गही इन्दा दुखेन सहना मनी अदिन इसन बाचका रई। तो एन घोखदन का नीम खीरिन दव लेकन बुझुरकर हन। और नन्ना उल्ला नाम इदी गही सवाल जवाब अन्न अख़ोत का एन्देर इया तेंगना गही चिहुट नंजका रई। और एन घोखदन का नीम ई खीरिन बुझुरकर और मल हूँ बुझुरकर तो एन इदी गही पत्त नू नेला सोट नू तेंगोन का ई खीरी एन्देर कत्थन तेंगना गही चिहुट नंजका रई। संगेम एन मेन्ता उन्तारा हूँ नन्तोन का एकासे इदी गही मेन्ता मेना ओंगी, नीम इदी गही उत्तारा एकासे टूड़ा ओंगदर, हाँ। तो एन घोखदन का नीम ई खीरिन दव लेकन बुझुरकर हन और एकसानुम मल बुझुरकर होले एंगन कमेंट ननर की मेनके का ई में इसन मल बुझुरकम। एन इदी गही सोट नू नेला तेंगोन और इदी गही सवाल जवाब हूँ तेंगोन। और वीडियो दव लग्गिया होले संगेरिन शेयर ननके और आरिन सब्सक्राइब नना गे बअके, हाँ। तो इन्ना गे ढेर बग्गे धइन निंग्है वीडियोन एरा गे, हाँ। होरमारिन दव माखा।